ओम शांति। ये जो मिले तारीख है 27/6/2024। मीठा बाप दर जो मीठी मीठी बार ताकि शरीर सां अलॻि थी करे बाप वटि परम धाम में हलणो आहे। तव्हां शरीर के साथ न वठी हलंदा, इन करे शरीर के भुलिजी खुद के आत्मा सम्झो। प्रश्न आहे, तव्हां ॿार पंहिंजी आयु खे योग बल सां वधाइण जो पुरुषार्थ छो कंदा आहियो? उत्तर आहे, श्री तव्हांजी दिलि थींदी आहे कि असां बाप द्वारा सभु कुझु हिन जन्म में वठी वठूं। बाप द्वारा सभु कुझु ॿुधी वरितो, इन करे तव्हां योग बल सां पंहिंजी आयु वधाइण जो पुरुषार्थ कंदा आहियो। हाणे त तव्हांखे बाप सां प्यार मिलंदो आहे। हाणे त असांखे बाप खां प्यार मिलंदो आहे। अहिड़ो प्यार पोइ सॼे कल्प में न मिली सघंदो आहे। बाक़ी जो शरीर छॾे करे हली विया आहिनि, उन्हनि जे लाइ चईंदासीं ड्रामा। उन्हनि जो एतिरो ई पार्ट हुयो। ओम शांति। ॿार जन्म जन्मांतर ॿिया सत्संग में विया ऐं हिते बि आया। वास्तव में हिनखे बि सत्संग चईंदासीं। सत जो संग तारे ॿारनि जे दिलि में ईंदो आहे कि असां पहिरों भक्ति मार्ग जे सत्संगनि में वेंदा हुआसीं, हाणे हिते बाप वटि वेठा आहियूं। राति ॾींहं जो फ़र्क़ु बाज़दो आहे। हिते पहिरियों त बाप जो प्यार मिलंदो आहे, पोइ बाप जो ॿारनि खे प्यार, हिते पहिरियों त बाप जो प्यार मिलंदो आहे, पोइ बाप खे बि ॿारनि जो प्यार मिलंदो आहे। त बाबा असांखे चवनि था कि पहिरियों बाप जो प्यार मिलंदो आहे, पोइ बाप ॿारनि जो बि प्यार मिलंदो आहे। हाणे हिन जन्म में तव्हांजी चेंज थिए थी। तव्हां ॿार सम्झी विया आहियो असां आत्मा आहियूं, न कि शरीर। शरीर न चईंदसि कि हीअ मुंहिंजी आत्मा आहे। आत्मा चईंदी आहे हीअ मुंहिंजो शरीर आहे। हाणे ॿार सम्झंदा आहिनि कि जन्म जन्मांतर त साधु संत महात्मा आदि कंदा आया आहियूं। अॼुकल्ह पोइ फैशन आहे साईं बाबा, मेहर बाबा, उहो बि सभु जिस्मानी थी विया आहिनि। जिस्मानी प्यार में सुख हूंदो न आहे। जिस्मानी प्यार में सुख हूंदो न आहे। हाणे तव्हां ॿारनि जो रूहानी प्यार आहे। राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। हिते तव्हांखे सम्झ मिलंदी आहे, हुते त बिल्कुलु बेसम्झ आहिनि। तव्हां हाणे सम्झंदा आहियो बाबा अची करे असांखे पढ़ाईंदा आहिनि, उहो सभिनि जो बाप आहे। तव्हां सम्झाईंदा आहियो कि बाबा असांखे अची करे पढ़ाईंदा आहिनि, उहो असांजो बाप आहे, उहो सभिनि जो बाप आहे। मेल अथवा फीमेल सभु पंहिंजे खे आत्मा सम्झंदा आहिनि। बाबा सॾु बि कंदा आहिनि, हे ॿार बि रिस्पॉन्ड कंदा आहिनि, हे ईअ आहे बाप ऐं ॿारनि जो मेलो। ॿार ॼाणंदा आहिनि हीअ बाप ऐं ॿारनि जो आत्मा ऐं परमात्मा जो मेलो हिकु ई बार लॻंदो आहे। केरु आहे हिन मेले में? आत्मा ऐं परमात्मा। त ॿार बाबा चईंदा रहंदा आहिनि। बाबा अक्षर ॾाढो मिठो आहे न, मुंहिंजा बाबा चइण सां ई वरसो यादि अची वेंदो आहे। तव्हां नंढा त न आहियो न। बाप जी सम्झ ॿारनि खे जल्दी पवंदी आहे। बाबा सां छा वरसो मिलंदो आहे, उहो नंढो ॿार त सम्झी न सघे। तव्हां त ॼाणंदा आहियो कि बाबा वटि आया आहियूं। बाबा चईंदा आहिनि, हे ॿार तव्हां हिन में सभु ॿार अची वियो। त बाबा चईंदा न, हे ॿार त हिन में सभु ॿार अची विया। सभु आत्मायूं घर खां हिते ईंदियूं आहिनि पाठ वॼाइण। सभी आत्मायूं घर खां हिते ईंदियूं आहिनि पाठ वॼाइण। केरु कॾहिं पाठ वॼाइण ईंदो आहे, इहे बि असांजी बुद्धि में आहे। सभिनि जा सेक्शन अलॻि अलॻि आहिनि। पहिरियों सूर्यवंशी घराने जी फर्स्ट बादशाही, सेकेंड बादशाही, थर्ड, ईअं पोइ चंद्रवंशी घराने जी बादशाहियूं ईंदियूं, आत्मायूं ईंदियूं, पोइ अलॻि अलॻि धर्मनि जी मत पंडितानी। सभिनि जा सेक्शन अलॻि अलॻि आहिनि, जाता खां ईंदा आहिनि। पोइ पिछाड़ी में सभु पंहिंजे सेक्शन में हलंदा। इहे बि सभु ड्रामा में नूंदा। बाप कंहिंखे मोकिलंदा न आहिनि, ऑटोमेटिकली इहे ड्रामो ठहियलु आहे। उते आत्मा खे संकल्प ईंदो आहे हाणे हलणो आहे।
हर हिक खे पंहिंजे पंहिंजे धर्म में ईंदो रहणो आहे। बुद्ध जो धर्म स्थापन आहे त कोई बि उन धर्म जो हिन दुनिया में उपयोग ई न ईंदो ई न। पहिरियों सूर्यवंशी चंद्रवंशी ईंदा आहिनि। जो बाप सां सुठी रीति पढ़ंदा आहिनि उहे ई सूर्यवंशी चंद्रवंशी में शरीर वठंदा। बाबा हिते जो बाप खां सुठी रीति, बाबा हिते ऊच पद वारी आत्माउनि जे लाइ चवनि था कि सभिनि खे सूर्यवंशी चंद्रवंशी मतिलबु सभिनि खे देवी देवता थोरी चईंदासीं। त हिन करे बाबा चवनि था कि जेकी जो सुठी रीति पढ़ंदा उहो उते वञी करे उहो ई नंबरवार सूर्यवंशी चंद्रवंशी में शरीर वठंदा, नंबरवार वठंदा। उते विकार जी त को ॻाल्हि न आहे न। योग बल सां त आत्मा अची करे गर्भ में प्रवेश कंदी आहे। हिन सां सम्झंदी आहे कि मुंहिंजी आत्मा हिन शरीर में अची करे हिन शरीर में अची करे प्रवेश कंदी आहे। ॿुढो सम्झो असांजी आत्मा योग बल सां वञी करे इहा शरीर वठंदी। मुंहिंजी आत्मा जॾहिं पुनर्जन्म वठंदी आहे, मुंहिंजी आत्मा हाणे पुनर्जन्म वठंदी आहे। ॿुढो सोचंदो कि मुंहिंजी आत्मा वरी खां हिन शरीर में वेंदी आहे, नयो शरीर। उहो बाप बि सम्झाईंदा आहिनि असां वटि ॿारु आयो आहे, ॿार जी आत्मा अचे थी, जेके साक्षात्कार थींदो आहे त हुन आत्मा खे बि साक्षात्कार थींदो आहे। जंहिं वटि ॿारु जन्म थींदो आहे न, उहो पंहिंजे लाइ सम्झाइण असां वञी करे ॿियो शरीर में प्रवेश कंदा आहियूं। त बाबा चईंदा आहिनि इहे बि वीचार उथंदो आहे न, ज़रूरु हुतां जो क़ाइदो हूंदो। ॿारु कीअं आयु में ईंदो, हुते त सभु रेगुलर हलंदा रहंदा आहिनि। उहो त अॻियां हली करे महसूसु थींदो, जब मालूम पइजी वेंदो। इहे त न 15-20 वर्ष में कोई ॿारु थींदो, जीअं हिते थींदो आहे न। हुते आयु 150 जी हूंदी त ॿारु तॾहिं थींदो जॾहिं अधु लाइफ जो थोरो अॻियां हूंदो। तॾहिं अधु लाइफ जो मतिलबु 150 जो अधु करो, हुन खां बि थोरो सो अॻियां हूंदो। अधु लाइफ खां थोरो अॻियां हूंदो, हुन समय ॿारु ईंदो आहे। छो जो हुते आयु वॾी हूंदी आहे न, हिकु ई त ॿारु अचिणो आहे न। पोइ बची बि अचिणी आहे, क़ाइदो हूंदो। पहिरियों ॿारु ईंदो, पोइ बची ईंदी, बची जी आत्मा ईंदी। पहिरियों छोरे जो शरीर वारो ॿारु ईंदो, पोइ छोरी ईंदी। विवेक चईंदो आहे पहिरियों ॿारु अचिणो खपे, पहिरियों मेल पुठियां फीमेल। 8-10 वर्ष देरी सां ईंदा आहिनि त पहिरियों मेल ॿारु ईंदो, पोइ फीमेल। हुन जे विच में गैप हूंदो 8-10 वर्षनि जो। ईंदो ज़रूरु, 2 ॿार सभु कंदा आहिनि हुते। अॻियां हली तव्हां ॿारनि खे सभु साक्षात्कार थी वेंदो, कीअं हुतां जी रस्म रिवाज आहे। अॻियां हली करे असांखे सभु साक्षात्कार थी वेंदो, कीअं हुतां जी रस्म रिवाज आहे। इहे सभु ॻाल्हियूं नई दुनिया जी बाप वेही सम्झाईंदा आहिनि। बाप ई नई दुनिया स्थापना करण वारा आहिनि न। रस्म रिवाज बि ज़रूरु ॿुधाईंदा आहिनि, अॻियां हली ॾाढो ॿुधाईंदा, तॾहिं साक्षात्कार थींदो रहंदो। बाप ई नई दुनिया स्थापना करण वारा आहिनि। रस्म रिवाज बि ज़रूरु ॿुधाईंदा हूंदा, अॻियां हली करे ॾाढो ॿुधाईंदा, तॾहिं साक्षात्कार थींदो। ॿारु कीअं पैदा थींदो, कोई नई ॻाल्हि न आहे। बाबा चवनि था कोई नई ॻाल्हि न आहे। तव्हां हिते ईअं अहिड़ी जॻह ईंदा आहियो जो जाते कल्प वञिणो ई पवंदो आहे। तव्हां अहिड़ी जॻह वेंदा आहियो जिते कल्प वञिणो ई पवंदो आहे। त बाबा चवनि था वैकुंठ त हाणे नज़दीक अची वियो आहे न, हाणे त बिल्कुलु नज़दीक ई अची करे पहुचिया आहियूं। हर हिकु ॻाल्हि तव्हांखे नज़दीक ॾिसण में ईंदी आहे न। जेतिरो तव्हां ज्ञान योग में मज़बूत थींदा वेंदव, अनेक बार तव्हां पाठ वॼायो आहे, हाणे तव्हांखे सम्झ मिली, जो ई तव्हां साथ खणी वेंदव। हुतां जी छा रस्म रिवाज हूंदी सभु ॼाणे वेंदव। शुरू में त ॾाढो साक्षात्कार थियो हुयो,
उन समय त अर्जुन तव्हां अलफ़ बि पढ़ंदा हुयो, पोइ लास्ट में बि ज़रूरु तव्हांखे साक्षात्कार थियणो आहे। सो बाप वेई ॿुधाईंदा आहिनि, उहे सभु ॾिसण जी चाहना तव्हांखे हिते थींदी आहे। सतयुग में जो थियणो आहे उहे सभु ॾिसण जी चाहना असांखे हिते थींदी आहे। सम्झदा काथे शरीर न छुटी वञे, सभु कुझु ॾिसी करे वञो। इन में आयु वधाइण लाइ खपे योग बल, जो बाप सां सभु कुझु ॿुधिया आहिनि, सभु कुझु जो बाप सां सभु कुझु ॿुधिया आहिनि, सभु कुझु ॾिठा आहिनि, जो पहिरों खां विया उन जो चिंतन न करिणो आहे। उहो त ड्रामा जो पार्ट आहे, तक़दीर में न हुयो ज़्यादा बाप सां लव वठणु। छो जी जेतिरो जेतिरो तव्हां सर्विसेबल ठहींदा त बाप जो ॾाढो ॾाढो प्यारो लॻंदो। जेतिरो सर्विस कंदा आहियो, जेतिरो बाप खे यादि कंदा आहियो, उहो यादि ॼमंदी रहंदी आहे, तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो। हाणे तव्हां ठहींदा आहियो ईश्वरीय संतान। बाप चईंदा आहिनि तव्हां आत्मायूं असां वटि हुयो, भक्ति मार्ग में मुक्ति जे लाइ ॾाढो परिश्रम कंदा हुयो। जीवन मुक्ति खे त तव्हां ॼाणंदा ई न आहियो। इहो ॾाढो लवली ज्ञान आहे, ॾाढो लव रहंदो आहे। बाप बि आहे, टीचर बि आहे, सतगुरु बि आहे। सच सुप्रीम बाबा आहे जो असांखे 21 जन्मनि जे लाइ सुखधाम में वठी हलंदा आहिनि। बाबा सच सुप्रीम बाबा आहे। बाबा छा कंदा आहिनि, असांखे 21 जन्मनि जे लाइ सुखधाम में वठी हलंदा आहिनि। आत्मा ई दुखी थींदी आहे, दुख सुख आत्मा ई महसूसु कंदी आहे। चइबो बि आहे न, पाप आत्मा पुण्य आत्मा। हाणे बाप आया आहिनि असां सभिनि खे दुखनि सां छुड़ाइण आया आहिनि। हाणे तव्हां ॿारनि खे बेहद में वञिणो आहे, सभु सुखी थी वेंदा, सॼी दुनिया ई सुखी थी वेंदी। ड्रामा में पार्टी आहे, उन्हनि जो बि त सम्झी विया आहियो न, तव्हां केतिरी ख़ुशी में रहंदा आहियो। बाबा आया आहिनि असांखे स्वर्ग में वठी वञण लाइ। असां सभु आत्माउनि खे स्वर्ग में वठी हलंदा। बाप धैर्य ॾींदा आहिनि, मिठे मिठे ॿार, मां तव्हांजा सभु दुख दूरि करणु आयो आहियां। तव्हां अहिड़े बाप सां केतिरो प्यार सां रहणो खपे। सभी संबंधनि सां सभी संबंधनि तव्हांखे दुख ॾिनो। इहा आहे ई दुखदाई संतान। सभी संबंधनि तव्हांखे दुख ॾिनो, इहा आहे ई दुखदाई संतान। तव्हां दुखी थींदा आहियो, दुख जी ॻाल्हियूं ॿुधंदा आया आहियो। तव्हां दुखी थींदे दुख जी ॻाल्हियूं ॿुधंदा आया आहियो। हाणे बाप सभु ॻाल्हियूं सम्झाइनि था, अनेक बार सम्झायो आहे, ऐं चक्रवर्ती राजा बि ठातो आहे। तव्हां दुखी थींदा आहियो, बाप जी ही ॻाल्हियूं, दुख जी ही ॻाल्हियूं हिक ॿिए खे ॿुधाईंदा रहंदा आहिनि, ऐं ॿुधंदा बि रहंदा आहिनि। मतिलबु सुख जी बि ॻाल्हियूं हुजनि न, त बि माण्हू कुझु न कुझु दुख जी ॻाल्हियूं यादि कंदा। हाणे बाप सभु ॻाल्हियूं असांखे सम्झाइनि था, अनेक बार सम्झायो आहे, ऐं चक्रवर्ती राजा बाबा असांखे ठाहियो आहे। त जो बाप असांखे अहिड़ो स्वर्ग जो मालिक ठाहींदो आहे, उन ते केतिरो प्यार हुजणो खपे न। बाबा चईंदा आहिनि कि मां तव्हांखे अनेक बार ईअं तव्हांखे सम्झायो आहे, चक्रवर्ती महाराजा महारानी ठाहियो आहे। त जो बाप असांखे अहिड़ो स्वर्ग जो मालिक ठाहिया आहिनि, उन्हनि ते केतिरो प्यार हुजणो खपे। हिकु बाप खे ई तव्हां यादि कंदा आहियो, सवाइ बाप जे ॿियो कोई संबंध न आहे। आत्मा खे ई सम्झाइबो आहे न, असां सुप्रीम बाप जा ॿार आहियूं। हाणे जीअं असांखे रास्तो मिलियो आहे, पोइ ॿियनि खे बि सुख जो रास्तो ॿुधाइणो आहे न। तव्हांखे सिर्फ़ु अधु कल्प जे लाइ ई न, पोणो कल्प जे लाइ सुख मिलंदो आहे। तव्हां ते बि कई क़ुर्बान वेंदा आहिनि, छो जी तव्हां बाप जो संदेश ॿुधाए करे सभु दुख दूरि करे छॾंदा आहियो न। त असां अगरि बाप जो संदेश ॿुधाए सभिनि जा दुख दूरि करे छॾंदा आहियूं, त असां ते बि माण्हू क़ुर्बान जी वेंदा आहिनि।
तव्हां सम्झंदा आहियो इन्हनि बि इहा नॉलेज सुप्रीम बाप सां इन्हनि खे बि मिलंदी आहे। इहा पोइ असांखे पैगाम ॾींदा आहिनि। तव्हां सम्झंदा आहियो इन्हनि बि ब्रह्मा खे बि इहा नॉलेज बाबा सां मिलंदी आहे। इहा पोइ असांखे पैगाम ॾींदा आहिनि। असां पोइ ॿियनि खे ॾींदा आहियूं। बाप जो परिचय ॾींदा आहिनि। सभु ॿारनि खे जगाईंदा रहंदा आहिनि अज्ञानी सां। भक्ति जो अज्ञान चइबो आहे न। ज्ञान ऐं भक्ति अलॻि अलॻि आहे। ज्ञान ऐं भक्ति अलॻि अलॻि आहे। ज्ञान सागर बाप हाणे तव्हां ॿारनि खे ज्ञान सिखलाईंदा आहिनि। तव्हांजे दिलि में ईंदो आहे बाबा हर 5000 वर्ष पोइ अची करे असांखे जगाईंदा आहिनि। बाबा असांजे दिलि में ईंदो आहे कि बाबा असांखे हर 5000 वर्ष पोइ अची करे जगाईंदा आहिनि। असांजो दीवो जगाईंदा आहिनि। हुन में घृत बाक़ी थोरो वञी करे रहियो आहे। इन करे हाणे पोइ ज्ञान घृत विझी करे दीप जगाईंदा आहिनि। केॾा सारा दीपक जगी आहिनि। अञा ॿियो बि जगणा आहिनि न। अञा ॿियो ब्राह्मण कुल जी आत्माएं सत्य त्रेता जी आत्माउनि में बि अञा दीपक जगणो आहे। ऐं धर्म भगत आत्माउनि जो बि अञा जगणो आहे। धर्म आत्माउनि जो मथपंड आदि जो अञा एतिरा सारा दिया जगाइणा आहिनि। अर्थात सभिनि खे संदेश पहुचाइणो आहे। छो जो जंहिं समय जीअं आत्मा खे संदेश मिली वेंदो आहे कि हा असां आत्मा आहियूं, असांजो पीउ परमात्मा आहे, भले मञे न मञे लेकिन उहो काउंट त थी वियो भई हिन आत्मा खे मिली वियो संदेश कंहिं बि रीति। अॼुकल्ह त इंटरनेट ते केॾो ईंदो आहे। हिकु ई चित्र ठाहे छॾियो कि असां आत्मा ई आहियूं, असांजो पीउ परमात्मा आहे, उहो असांजो बाप आहे न। हिकु ई मैसेज ठाहे करे सभिनि हंधि मोकिलंदा वञो। हिक खे सुठो लॻंदो उहो ॿियनि खे मोकिलंदो। ईअं करे पूरी दुनिया जी सभी आत्माउनि जा दीप जगी वेंदा। अर्थात पैगाम मिली वेंदो। बाबा चवनि था कि जॾहिं बाप खे यादि कंदा आहियो त आत्मा रूपी दीप प्रज्वलित थींदो आहे। आत्मा में जो कट चढ़ियल आहे उहो उतरंदी बाप जी यादि सां ई। इन में ई माया जी लड़ाई हलंदी वेंदी है न। आत्मा में जो कट चढ़ियल आहे उहो उतरंदी बाप जी यादि सां। इन में ई माया जी लड़ाई हलंदी रहंदी आहे। माया घड़ी घड़ी बुलाए ॾींदी आहे ऐं कट उतारण जे बजाए चढ़ंदी वेंदी आहे। माया असांखे घड़ी घड़ी इहे ॻाल्हियूं बुलाए ॾींदी आहे ऐं बाप जी यादि भुलिजी वेंदा आहियूं त कट उतरण जे बजाए चढ़ंदी वेंदी आहे। बल्कि जेतिरो उतरी हुई उन खां बि जास्ती चढ़ी वेंदी आहे। बल्कि जेतिरो उतरी हुई उन खां बि जास्ती चढ़ी वेंदी आहे। बाप चईंदा आहिनि ॿार मूंखे यादि करो त कट उतरंदी। इन में महिनत आहे। शरीर जी कशिश न थिए। उन ॾींहुं बि बाबा चई न असांखे शरीर जी कशिश न थियणी खपे। बसि मां आत्मा आहियां, बाबा जी संतान आहियां। हिन में असांखे शरीर जी कशिश न थियणी खपे। मतिलबु शरीर जी हर अंग हिकदमि शीतल शांत थी वञे, हिकदमि शुद्ध थी वञे न। वैसे बि ॾिसो असां हाणे कुझु मुख सां ॿुधाईंदासीं त सोचो मां आत्मा हिन मुख सां ॻाल्हायां थी। बसि बाक़ी शरीर रूपी कर्मेंद्रिय शांत हुजणी खपनि। जीअं बाप दादा ईंदा हुया, कीअं बाप दादा जी शरीर हिकदमि शांत हूंदो हुयो। त बाबा चवंदा आहिनि कि शरीर जी कशिश न थिए, देही अभिमानी ठहो। असां आत्मायूं आहियूं। बाबा वटि शरीर सहित त वञी न सघंदा आहियूं न मथे। शरीर सां अलॻि थी करे वेंदा आहियूं। त बाबा चवनि था हीअं असां जॾहिं असां बाबा शरीर सां अलॻि थी करे वेंदा आहियूं न बाबा वटि, शरीर सहित थोरी वेंदासीं। आत्मा खे ॾिसण सां कट उतरंदी आहे, शरीर खे ॾिसण सां कट चढ़ी वेंदी आहे। त सभिनि आत्माउनि खे ई ॾिसो। सभिनि आत्माउनि खे ॾिसंदा त कट उतरंदी वेंदी। शरीरनि खे ॾिसंदा त चढ़ंदी वेंदी। कॾहिं चढ़ंदी कॾहिं उतरंदी, हलंदो रहंदो आहे, कॾहिं हेठि कॾहिं मथे।
ॾाढो नाज़ुक रास्तो आहे। इहा थींदे थींदे पिछाड़ी में कर्मातीत अवस्था थी वेंदी। बाबा चवनि था ॾाढो नाज़ुक रास्तो आहे, इहा थींदे थींदे कर्मातीत अवस्था थी वेंदी। मुख्य हर ॻाल्हि में अख ई धोखो ॾींदी आहे। इन करे शरीर खे न ॾिसो, असांजी बुद्धि शांतीधाम सुखधाम में लटकी रहे ऐं दैवी गुण बि धारण करणा आहिनि। भोजन बि शुद्ध खाइणो आहे, देवताउनि जो पवित्र भोजन आहे न। वैष्णव अर्थात विष्णु खां निकिती हुई। वैष्णव अर्थात विष्णु खां निकिती हुई आत्मायूं। देवता कॾहिं गंदी चीज थोड़ी खाईंदा आहिनि। वैष्णव अर्थात विष्णु सां निकिता हुआ। शिव ब्रह्मा बाबा खे ॾिनई, पोइ असां सभु मम्मा खे मिलियो, पोइ असां सभु उन्हनि मां निकिती हुई आत्मायूं आहिनि। देवताऊं कॾहिं गंदी चीज न खाईंदा हूंदा। विष्णु जो मंदिर आहे न, जेके नर नारायण बि चईंदा आहिनि। हाणे लक्ष्मी नारायण त साकारी ठहिया, उन्हनि जी 4 भुजायूं हुजणियूं न खपनि, परंतु भक्ति मार्ग में उन्हनि खे 4 भुजायूं ॾेई छॾियूं अथई। इनखे ई चइबो आहे बेहद जो अज्ञान। सम्झंदा न आहिनि 4 भुजा वारो कोई मनुष्य त आहे न। सत्युग में 2 भुजा वारा हूंदा त ब्रह्मा जो अंतिम जन्म में त ब्रह्मा खे सत्युग में असां वटि 2 भुजायूं हूंदियूं, ब्रह्मा जो बि 2 भुजायूं हूंदियूं। ब्रह्मा जी बेटी केरु आहे? बाबा चवंदा आहिनि ब्रह्मा जी बेटी सरस्वती। उन्हनि खे पोइ मिलाए करे 4 भुजायूं ॾेखारे छॾियूं अथनि। हाणे सरस्वती कोई ब्रह्मा जी स्त्री न आहे, उहा त प्रजापिता ब्रह्मा जी बेटी आहे। प्रजापिता ब्रह्मा जी त मम्मा बेटी निमित पहिरीं नंबर जे बाबा चईंदा आहिनि न, मुंहिंजो पहिरियों बालक ब्रह्मा बाबा। हीअ ब्रह्मा बाबा जी पहिरीं बेटी आहे सरस्वती मां। पोइ उन्हनि मां जेतिरा ॿार सम्झी करे बाबा चईंदा आहिनि। हाणे सरस्वती कोई ब्रह्मा जी स्त्री न आहे, उहा त प्रजापिता ब्रह्मा जी बेटी आहे। जेतिरा ॿार एडॉप्ट थींदा वेंदा उन्हनि जी ओतिरी भुजायूं वधंदी वेंदियूं। ब्रह्मा जी 108 भुजायूं चईंदासीं, विष्णु व शंकर जी न चईंदासीं। ब्रह्मा जी भुजायूं ॾाढियूं आहिनि। भक्ति मार्ग में त कुझु बि न सम्झिया आहिनि। भक्ति मार्ग में त कुझु बि सम्झ न आहे। बाप अची करे ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। तव्हां चईंदा आहियो बाबा अची करे असांखे समझदार ठातो अथई। तव्हां चईंदा आहियो बाबा अची करे असांखे समझदार ठातो अथई। मनुष्य चईंदा आहिनि असां शिव जा भॻत आहियूं। अच्छा, तव्हां शिव खे छा सम्झो? हाणे त सम्झंदा आहियो शिव बाबा सभी आत्माउनि जो बाप आहे, हिन करे उन्हनि जी पूजा कंदा आहिनि। मुख्य ॻाल्हि आहे बाप चईंदा आहिनि मामेकम यादि करो, पतित पावन सीताराम। केतिरो वंडर आहे। बाबा चईंदा आहिनि ॾिसो केतिरो वंडर आहे न। त बाबा चईंदा आहिनि कि ॾिसो कि मनुष्य बाप अची करे ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। तव्हां चईंदा आहियो बाबा अची करे असांखे समझदार ठाहींदा आहिनि। मनुष्य चईंदा आहिनि असां शिव भक्त आहियूं। अच्छा, तव्हां शिव खे छा सम्झायो? हाणे त सम्झायो शिव बाबा सभी आत्माउनि जो बाप आहे, उन्हनि जी पूजा कंदा आहियूं। मुख्य ॻाल्हि आहे बाप चईंदा आहिनि मामेकम यादि करो। तव्हां सॾु बि कंदा आहियो पतित पावन अची करे पावन ठाहियो। सभी पुकारदा ई रहंदा आहिनि पतित पावन सीताराम। इहे बि ॻाईंदा हुया। माया खे थोरी मालूम हुयो कि इहे सभु बाबा चईंदा आहिनि
ॾिस शिव बाबा मुख्य ॻाल्हि आहे मामिकम यादि करो, तव्हां सॾु बि कंदा आहियो, हे पतित पावन अची करे पावन ठाहियो, सभई पुकारदा ई रहंदा आहिनि पतित पावन सीताराम। इहे बि ॻाईंदा हुया ब्रह्मा बाबा। बाबा खे थोरी मालूम हुयो कि बाबा स्वयं अची करे मुंहुं में प्रवेश कंदो। केतिरा वंडर आहे, कॾहिं ख़्याल में बि न हुयो कि बाबा अची करे मुंहुं में ईअं प्रवेश कंदा। पहिरियों त आश्चर्य खाईंदा हुआसीं, इहे छा थींदो आहे। मां कंहिंखे ॾिसंदो आहे त वेठे वेठे उनखे कशिश थींदी आहे, इहे छा थींदो आहे। शिव बाबा कशिश कंदा हुया, साम्हूं वेठा त ध्यान में हली वेंदा हुया, आश्चर्य में पइजी वेंदा हुया, इहे छा आहे। इन्हनि सभिनि ॻाल्हियुनि खे सम्झण जे लाइ एकांत खपे, तॾहिं वैराग्य अचणु लॻे। काथे चइबो बि आहे न, अच्छा बनारस, तॾहिं वैराग्य लॻियो, काथे वञा, अच्छा बनारस थो वञा, इहा त उन्हनि जी कशिश हुई। त इनखे बि कराईंदा हुया, एतिरी वॾी कारोबार सभु छॾे ॾिनई। उन्हनि वीचारनि खे छा पतो कि बनारस में छो था वञनि। पोइ हुते बगीचे में वञी करे ठहरिया, हुते पर्सनल हथ में उठाए करे, पेंसिल हथ में उठाए करे दीवारनि ते चक्र वेही कढियो हुयो। बाबा छा कराईंदा हुया, कुझु बि पतो न आहे। राति जो निंड अची वेंदी, सम्झंदो हुयमि, इहो ब्रह्मा बाबा पंहिंजो अनुभव था ॿुधाइनि। सम्झंदो हुयमि कि मां काथे उड़ां थो, पोइ जीअं हेठि अची वेंदो आहे, कुझु बि पतो न पवंदो हुयो। शुरू में केतिरा साक्षात्कार थींदा हुया, बचियूं वेही ध्यान में हली वेंदियूं हुयूं। तव्हां ॾाढो कुझु ॾिठो, बाबा चईंदा आहिनि। अंत में वरी बाबा असांखे उअं ई बहलाईंदा। तव्हां चईंदा जो असां ॾिठो सो तव्हां न ॾिठो। इहा आहे पिछाड़ी में बि बाबा ॾाढा साक्षात्कार कराईंदा, ऐं पिछाड़ी में बि बाबा ॾाढा साक्षात्कार कराईंदा, छो जी नज़दीक ईंदा वेंदासीं, अर्थात पंहिंजे वैकुंठ जे नज़दीक ईंदा वेंदासीं, परम धाम जे नज़दीक ईंदा वेंदासीं, त असांखे ॾाढो कुझु अनुभव थींदो वेंदो, ॾाढा कुझु नज़ारा नज़र ईंदा वेंदा। अच्छा मीठी मीठी सिक लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, बाप जो संदेश ॿुधाए करे सभिनि जा दुख दूर करिणो, सभिनि खे सुख जो रास्तो ॿुधाइणो, हदनि खां निकिरी करे बेहद में वञिणो। बाबा चईंदा आहिनि, हद खां निकिरी करे बेहद में वञिणो। ॿियो आहे अंत में सभु कारोबार ख़तमु, अंत में सभु साक्षात्कार कराइण लाइ तथा बाप जे प्यार जी पालना वठण लाइ ज्ञान योग में मजबूत थियणो। अंत जे समय में बि बाबा चवनि था, अंत जे सभु साक्षात्कार कराइण लाइ तथा बाप जे प्यार जी पालना वठण लाइ ज्ञान योग में मजबूत ठहिणो। ॿियनि जो चिंतन न करे योग बल सां पंहिंजी आयु वधाईंदा रहो। वरदान, अलबेलेपन व अटेंशन जे अभिमान खे छॾे बाप जी मदद जे पात्र ठहिण वारा सहज पुरुषार्थ। अलबेलोपन व अटेंशन जे अभिमान खे छॾे बाप जी मदद जे पात्र ठहिण वारा सहज पुरुषार्थ थींदा। कई बार हिम्मत रखण जे बजाय अलबेला जे बाबा चईंदा आहिनि, कई बार हिम्मत रखण जे बजाय अलबेलेपन जे कारण अभिमान में अची वेंदा आहिनि कि असां त सदा पात्र आहियूं ई सही।
बाबा असांखे मदद न कंदा त केरु कंदा, कंहिंखे कंदा। असां इन अभिमान जे कारण हिमत जी विधि खे भुलिजी वेंदा आहिनि। कई में पोइ स्वयं ते अटेंशन ॾियण जो बि अभिमान रहंदो त मदद सां वंचित थी वेंदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि कईअनि खे पोइ स्वयं ते अटेंशन ॾियण जो अभिमान रहंदो आहे त मदद सां वंचित थींदा आहिनि। सम्झंदा आहिनि असां त ॾाढा योग लॻायो आहे, ज्ञानी योगी तो आत्मा आहियूं, सेवा जी राजधानी ठही वई आहे। इन प्रकार जे अभिमान खे छॾे सदा हिमत जा वंचित सदा। त अगरि असां ईअं सोचंदा आहियूं त अभिमान खे छॾे हिमत जी त असां हारजी वेंदासीं न। कई सम्झंदा आहिनि असां त ॾाढा योग लॻायो आहे, ज्ञानी योगी तो आत्मा ठही वियासीं, सेवा जी राजधानी ठही वई। हिन प्रकार जे अभिमान खे छॾो, हाणे हिमत जे आधार ते मदद जा पात्र ठहो त सहज पुरुषार्थी थी वेंदो। स्लोगन आहे जो वेस्ट और नेगेटिव संकल्प हलंदा आहिनि उन्हनि खे परिवर्तन करे विश्व कल्याण जे कार्य में लॻायो। जो वेस्ट और नेगेटिव संकल्प हलंदा आहिनि उन्हनि खे परिवर्तन करे विश्व कल्याण जे कार्य में पंहिंजो संकल्प लॻायो। ताकि तूफ़ान अचनि, विकारी संकल्प विकल्प, तव्हां हिकु ई संकल्प करो, विश्व जी सर्व आत्माउनि जो कल्याण थिए। बसि असांजो कहिड़ो बि विकारी छीची व्यर्थ अचणु ॾियो, भले तेज़ी सां अचे, असां बि हुन स्पीड सां इहे संकल्प कंदासीं। सभी शुद्ध आत्मायूं आहिनि, सभी पुण्य आत्मायूं आहिनि, सभिनि जो कल्याण थिए, सभी परम पवित्र परम पूज्य आत्मायूं आहिनि। त हिन रीति असां उन्हनि ते विजय प्राप्त करे वठंदासीं। ओम शांति। बाबा खे यादि करो।